बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। रब्बिजअलनी मुकीमस्सलाति व मिन ज़ुर्रिय्यती रब्बना व तक़ब्बल दुआ। रब्बना ग़फ़िर ली व लिवालिदैय व लिलमुअ्मिनीन यौम यक़ूमुल हिसाब। सदक़ल्लाहु मौलानल अलीयुल अज़ीम। इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। सभी पढ़ायो सल्लल्लाहु अलैका या इज्जत नहीं एहतराम जी काबिल प्यारा मुसलमान भाईरो अजीज दोस्तों, फकीर गुलाम मोहम्मद सोलंकी हाफिज अली अहमद सोलंकी ला मोहतरम साईं एजाज कुंभार जी वालदाला साईं रियाज हाली पोटो जे वालदला उन्हनि जे ईसाले सवाब जे लाही महफिल रखी वई। अल्लाह जल जलालहू जी दरबार में दुआ है अल्लाह साईं इन्हनि मरहूमीन जे कब्र के जन्नत जे बागन मां बाग बनाए। जुम्मे जी नमाज ते मुख्तसर महफिला लंबी या ॾिघी तकरीरत मुमकिन कोने, पर टाइम जी सूरत हाल के ॾिसी करे अल्लाह ताला जेको मुखां चवरायो अवां जे खिदमत में पेश करे हिनन मरहूमन जे ला दुआ करे जुम्मो पढ़ंदासीं। कुरान करीम मां जेका प्यारी दुआ मूं पढ़ी आ मां समझां थो त इहा दुआ घणो करे हर मोमिन मुसलमान के याद हूंदी। जो तो चंग गुमाना त असांजा अक्सर मुसलमान नमाजी हन। जॾहिं पोएं कायदे में अत्तहियात खां पोइ दुरूद शरीफ दुरूद इब्राहिमी खां बाद में शरई मसलो त इहो आहे त उहा दुआ घुर्जे जेका कुरान जे लफ्ज़न सां मुशाबहत रखे या वरी हदीस जे लफ्ज़न सां मुशाबहत रखे, माना उन्हनि हदीसुनि जे लफ्ज़न मां या कुरान मां। पर असां जे पाकिस्तान में घणो करे जॾहिं मस्जिदुनि में नंढड़नि ॿारनि खे को मुला पढ़ाए, मौलवी पढ़ाए, मुफ्ती पढ़ाए, हाफिज साहब पढ़ाए त उहो रब जअलनी मुकीम सलात वारी दुआ याद कराईंदो आहे।
असांजा घणा माण्हू इहा दुआ पढ़ियल बि आहिनि ऐं उहे निमाज़ में पढ़ंदा बि आहिनि पर माना उन्हनि खे यादि कान हूंदी आहे, तर्जुमो ज़हन में न हूंदो आहे अक्सर करे। असल में इहा हज़रत इब्राहिम खलीलुल्लाह जी दुआ हुआ। जॾहिं अल्लाह जल जलालुहू हज़रत इब्राहिम खे बुढ़ाइप वारी उम्र में पोढ़ाइप वारी उम्र में ॿ पुट ॾिना। हिकिड़े जो नालो रखी इस्माइल, ॿिए जो नालो रखी इसहाक। हाणे तहां इहा दुआ क़ुरान में खोलियो, इन दुआ खां पहिरियां जेके लफ़्ज़ आहिनि उन्हनि में हज़रत इब्राहिम साईं छा चयो? अल्लाह जे क़ुरान हज़रत इब्राहिम जा उहे लफ़्ज़ ॿुधाया। फरमाईंदा अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी वहब ली अलल किबरि इस्माईल व इसहाक इन्न रब्बी लसमीउद दुआ। अल्लाह जो तारीफ़ूं जे बुढ़ाइप में मुखे इस्माइल ऐं इसहाक जेड़ा पुट ॾिना। बेशक मुंहिंजो रब दुआउनि जो ॿुधंदड़ा। ख़ुशी जो मिलियसि न दुआ घुरी। असांजा माण्हू वरी ख़ुशियुनि जे टेमनि ते दुख जे टेम ते कज़ियो थी वञे, मौलवी वठी ईंदा, हाफ़िज़ वठी ईंदा, हाजी वठी ईंदा। साईं हाजी साहब हलो दुआ कयो, साईं मौलवी साहब दुआ कयो, साईं मुफ्ती साहब दुआ कयो। पर ख़ुशीअ जो टेम थींदो त चवंदासीं हाणे ख़ुशीअ जे टेम ते दुआऊं छा जूं। ख़ुशीअ जे टेम ते दुहल बि ज़रूरी आहे, तबलो बि ज़रूरी, नाच बि ज़रूरी, शरणा बि ज़रूरी। पर अल्लाह जे नबीअनि जे फेलनि मां हिकिड़ो मसालो मालूम थियो। अल्लाह जा नबीअ ख़ुशीअ जो टाइम हुजे, तकलीफ़ जो टाइम हुजे, मुश्किलात जो टाइम हुजे, हर वक्त ही दुआ घुरंदा रहंदा। ऐं खुद मदीने जा साईं दुआ घुरण जा आदी हुआ। हदीस शरीफ में ईंदो आहे, डबलिंग बंद करीस थोड़ी आवाज ॾिजांस, बंद न कजांस छो त मस्जिद वॼे बि न। कान इदा हज़बहु अमरुन सल्ला, जॾहिं नबी करीम खे का तकलीफ़ ईंदी हुई त पाण नमाज़ पढ़ंदा हुआ। ऐं हाणे मुस्लमान सादा कनि, तकलीफ़ अचे असांजा मुस्लमान ओताकुन ते वेही तबसरा कंदा, साईं ॾाढी तकलीफ़ आहे, अदा मां त मसइलनि में फासी वियुसि। पर मां तोखे हुज़ूर जी हदीस जे रोशनी में ॿुधायो, कान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इज़ा हज़बहु अमरुन सल्ला, जॾहिं मदीने जे मीर जे पाक ज़िंदगीअ में को कम ईंदो हो, मुश्किलात अचे, मुसीबत अचे, जंगिन जे मैदाननि में तलवारूं हलंदियूं हुयूं, मदीने जा साईं सर सजदे में रखी या हय्यु या क़य्यूम बिरहमतिका अस्तगीस, या हय्यु या क़य्यूम बिरहमतिका अस्तगीस। उलमा इन हदीस जे शरह में इमाम नववी अज़कारे नवविया जे अंदर तो फरमाए, मुश्किल अचेव, मुसीबत अचेव, परेशानी थेव, कम हल न थियनव, मदीने जे मीर जे तरीके ते सजदे में सर रखे या हय्यु या क़य्यूम बिरहमतिका अस्तगीस, या सिर्फ या हय्यु या क़य्यूम पढ़ंदे
सरकार जे तरीके ते रब तुझी दुआ रद्द कोन कंदो अल्लाह ताला तोखे तुझो मुरादूं अता फरमाए छॾींदो। या हय्यु या क़य्यूम बिरहमतिक अस्तगीथ। इब्न तैमिया जेके सऊदी जा वॾा वॾा नजदी मञींदा आहिनि उन पंहिंजे मुजर्रबात में लिखियो तकलीफ़ कंहिंखे अचे थी न 41 भेरा घणा भेरा इन 41 जे अदद जो बि राज़ आहे पर कोन थो ॿुधायां मैं वरी करे ॿुधाईंदुसां पर तव्हां ॾिसजो त कॾहिं कॾहिं वज़ीफ़नि जे किताबनि में हूंदो आहे 41 भेरा 41 भेरा या हय्यु या क़य्यूम बिरहमतिक अस्तगीस पढ़े पढ़ण हिन जो कम छो त इहो दसियल आहे मदीने जे मीर जो। तोखे मां नसीहत कंदुमि त उथंदे वेहंदे यार अल्लाह अल्लाह कर ॿिया छॾे कमकार अल्लाह अल्लाह कर। सुभान अल्लाह को वाजवाने छा कजे ता असा आया हूं अल्लाह से खुश करे सही अब्दुल सलाम के एजाज के या बेन जमात वारन के ता जे मोहब्बत में गर्मी में डाढी आ हिनन गर्मिन में माफी वठंदा मां गर्मी आ माट करे छडियो जमात में परेशान न थे मौलवी पर आया हूं तो कुछ घड़ियों सुभान अल्लाह जो तावर उथंदे वेहंदे यार अल्लाह अल्लाह कर ॿिया छॾे कमकार अल्लाह अल्लाह कर। चओ उथंदे वेहंदे यार अल्लाह अल्लाह कर ॿिया छॾे कमकार अल्लाह अल्लाह। बेदीनन के दीन हिदायत मिलदी आ जिक्र करण सां यार विलायत मिलदी आ। माशाअल्लाह बेदीन के दीन हिदायत मिलदी आ जिक्र करण सां यार विलायत मिलदी। सच थो चवई गुनहगार अल्लाह अल्लाह कर ॿिया छॾे कमकार अल्लाह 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 अल्लाह। हथ मथे खणी चो अल्लाह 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 कर। मुंह में ऐब हजार मुझी पारत थई मशर में सरदार मुझी पारत थई। सजदे में सर रखे खुद हुजूर या हय्यु या क़य्यूम बिरहमतिक अस्तगीस या हय्यु या क़य्यूम बिरहमतिक अस्तगीस। हर नबी हर वली हर गौस हर कुतुब हर अब्दाल हर कलंदर हर पीर हर मुफ्ती हर मौलवी हर हाजी अरे कायनात के अंदर जेके शख्सियतूं ताकतूं आहिनि उन्हनि जो झुकाव अल्लाह दे। अल्लाह ताला कुरान मजीद में इरशाद फरमायो व इदा सअलक इबादी अन्नी फइन्नी करीबुन उजीबु दअवतद दाइ इज़ा दआनी फलयस्तजीबू ली वलयुमिनु बी लअल्लहुम यरशुदून। वइज़ा सअलक इबादी अन्नी फइन्नी करीबुन उजीबु दअवतद दाइ इज़ा दआनी। ऐं मुझे हबीब इज़ा सअलक जॾह तोखां मुंहिंजा बाना मुझे बारे में पुछन साहबन पुछो साईं क़िबला अल्लाह वेझो आ या परे आ
अब्दुल सलाम हींअर मुझे वेझो आ तॾहिं चवां अब्दुल सलाम अब्दुल सलाम ॿुधंदो अब्दुल सलाम ॿार बीठो हुजे हल्के आवाज़ खे न ॿुधंदो न वॾी रड़कड़ी पवंदी अब्दुल सलाम पोइ ॿुधंदो सहाबन चयो साईं असांजो रब वेझो आ या परे आ करीब आ या बईद आ ॾाढा दुआ कयूं या आस्ते दुआ कयूं अल्लाह ताला फरमायो मुझा महबूब जॾहिं तोखां मुझा बाना मुझे बारे में पुछण चवीन रब वेझो आ ज़रूरी न आहे त तव्हीं ॾाढियां रड़ियूं करे दुआ कयो चिल्लायो चीखूं कयो दिल में चप न चोरी दे इन्नहु अलीमुम बिज़ाति सुदूर सीनन जो गालियूं ॼाणींदो रुगी हथ मथे खणी पंहिंजे दिल में पंहिंजूं मुरादूं सोचींदो वञ फलयस्तजीबू ली मुखां घुरन वल युमिनु बी मुते ईमान आणिर मां बेकदर रब कोन आहियां अचण इन्हनि जो कम दुआऊं घुरण इन्हनि जो कम इन्हनि जूं झोलियूं भरण मां करीम रब जो कम आहे सुभान अल्लाह मदीने शरीफ में साईं वेठा जमात पंहिंजी में सॼी मस्जिद भरी पई आ अल्लामा इकबाल छा चयो चेतो दुर्फशानी ने तेरे कतरे को दरिया कर दिया दुर्फशानी माना मोती उछलण साईं किबला तहां मोती उछलिया कतराब दरिया बंजी विया फरमाया तो दुर्फशानी ने तेरे कतरे को दरिया कर दिया दिल को रोशन कर दिया आँखों को बीना कर दिया अरे खुद न थे जो राह पर औरों के हाथी बन गए क्या नजर थी जागजो क्या नजर थी जिसने मुर्दों को मसीहा कर दिया वेठे वेठे बहरारी जो हिकड़ो आराबी हिकड़ा चंदा न एराबी न छो त हमज़े खे ज़ेर ईंदी अरब युरिब एराबन फहुव मुरिबुन व ओरिब युरब एराबन फदाक मुरबुन लम युरिब ला युरिब ला युरब लन युरब इहो इफ़ाल बाबा आराब वरी जमा वा जे जी माना बहरारी वारा जे कुरान करीम में अल्लाह ताला फरमायो अल अराबु अशद्दु कुफ्रम व निफाका बहरारी वारा माण्हू कुफ्र में भी सख्त हुंदा ऐं मुनाफ़क़त में भी भला बहरारी वारे माण्हू में मुनाफ़क़त घणी हुंदी पेरे भी पवंदो साईं किबला अचो मानी भी खाराईंदो लंगर भी कराईंदो शरबत भी प्यारींदो पर कुरान तो जे मुनाफ़क़त में पीणो हुंदो या मुनाफ़क़त बुरी आ मदीने जा साईं था फरमाइन मुनाफ़िक जूं टे निशानियूं हन हिकड़ो अमानत दिब्यस त ख़यानत कंदो अमली मुनाफ़िक हिकड़ो हुंदो ईमानी मुनाफ़िक जा ब क़िस्म हन मुनाफ़िक अमली जूं टे निशानियूं हुंदियूं तई पैसा ॾेई अचोस अमानत ॾेई अचोस चोरी थी वञन खणी वञे लिकाए छॾे ऐं ॿियो फरमायूं जॾहिं कचहरीअ में वेहंदो ॻाल्हाईंदो त कूड़ हणंदो ॿी निशानी
टी निशानी केड़ी कावड़ जंदो त गारियों डींदो हारे तहीं भी जाच जो मता तहां सां बि कॾिया पिया घुमन वे टे निशानियूं हुजन त पक्का मुनाफ़िक हन गाल मां गाल पई निकरे आराबी हिकड़ो आयो मदीने जा साईं नमाज पढ़ी पंहिंजे सहाबन के दर्स वेठा ॾियन उन बरकातूं नफल पढ़ी अल्लाह जे दरबार में दुआ कई दुआ घुरी जो बस कई सरकार उन बरारी वारे दे निहारियो पाण फरमायूं हेडे आ जी मुंहिंजा हबीब छापे कई साईं मूं बरकातूं नफल पढ़ियूं दुआ घुरियम पाण फरमायूं इन रब्बकुम हय्युन करीमुन यस्तही मिन अब्दिही इज़ा रफ़अ यदैहि इलैहि अन यरुद्दहुमा सिफ़रा तहां जो रब हया वारो करम वारो जॾहिं को बि बंदो हथ मथे खणी दुआ कंदो आहे अल्लाह ताला फरमाईंदो आहे इन जा हथ मां ख़ाली नथो मोटाया इन जा हथ मां इन जे मुरादुन ऐं रहमतुन सां भरे थो मोटाया दुआ वॾी शइ आहे दुआ इबादत आहे दुआ मोमिन जो हथियार आहे इब्राहिम साईं दुआ कई रब्बि जअलनी मुक़ीमस सलाती मौला मुखे नमाजी कर तेजो मतलब आहे नबी अब नमाजी बनजण जे लाइ दुआ घुरी आहे नबी बेनमाजी हूंदो आहे छा पर पोयन खे सबक ॾिनई 50 साल भली मौलवी तकरीरूं करे वञन वे कुछ पान भला के जो मौला असांखे नमाजी कर व मिन ज़ुर्रियती मुझे औलाद मां भी नमाजी बना हाणे पी नमाज पढ़े पर औलाद नमाज ते बुध नथो वरेस सरकार जी हिकड़ी हदीस बुधो सही फरमायो मुरु औलादकुम बिस्सलाति वहुम अबनाउ 7 सिनीन 7 सालन जा पुट औलाद थे वन नमाज जो चौस ऐं 10 सालन जो थे त मार ॾेई भी नमाज पढ़ायोस पर मार ॾियण जी शरीयत में मुंह ते इजाजत काने का मता मुंह के टमाटो पियानो इहो शरीयत में मना वा पासला कुटियोस हलकड़ा चुटका ॾियोस 10 सालन जी औलाद थे वफर्रिकू बैनहुम फिल मदाजिअ फरमायूं जे औलाद 10 सालन जी थे न हंध जुदा कयो न ब छोकरा न भली हुजन पर 10 साल उम्र थी वई हिकड़े जो हंध जुदा बे जो हंध जुदा न्याणीअ जो हंध जुदा औलाद के नमाजी बनाने में पी जो इहो किरदार 7 सालन जो थे 24 हल नमाज ते 10 सालन जो थे मार दी नमाजी बनाईस अरे जे नमाजी बनजी वियो तुझे जेरे भी नमाज पढ़ंदो तुझे वफात खां पोइ जे नमाज जो आदि हुंदो रब औलाद जे दुआ जे बरकत सां कब्र ऐं क़यामत में भी तोखे नेकियूं ऐं दर्जा अता फरमाईंदो साईं जी हदीस बुधो बी हदीस बुधो फरमायूं इदा मातल इंसानु इनकता अनहु अमलु इंसान मरी विंदो अमल बंद हाणे मां हींअर तव्हां जे साम्हूं तकरीर पियो कयां जेरो आया तॾहिं त कयां पियो न हथ मथे खयमि जेरो हां चप चुरण पिया जेरो हां ज़ुबान कम करे पई जेरो आया तव्हां ॾे निहारिया पियो जेरो आया
बरी नमाज पढ़ंदुस जेरो आया पर जॾहिं मां मरी वेंदुस नमाज न पढ़ी सघंदुस रोज़ो न ज़कात न हज न टोटल अमल बंद फरमायूं तिन शयुनि जो सवाब वरी बि मिलंदुस घणनि शयुनि जो तिन शयुनि जो क़िबला कहिड़ियूं टे शयूं पाण फरमायूं हिकिड़ो सदको जारी किथे मस्जिद ठाराए छॾी पाण मरी वियो निमाज़ी निमाज़ पिया पढ़नि हिन खे क़ब्र में सवाब पियो मिलंदो मदरसो ठाराए छॾी ॿार क़ुरान पिया पढ़नि हिन खे क़ब्र में सवाब मिलंदो नलको हणाए छॾी मुसाफ़िर माण्हू पाणी पिया पीअनि हिन खे सवाब मिलंदो रहंदो सबील हणाए छॾी गर्मीअ में माण्हू पाणी पिया पीअनि हिन खे सवाब मिलंदो रहंदो पाण फरमायूं ॿियो औलाद सालिह जेको पंहिंजे माउ पीउ लाइ दुआ करे इहा दुआ न करे त बाबू मरे त पैसा खणा इहा दुआ न अहिड़ी बि औलाद आहे उन ॾींहुं मूं नेट ते बि ॾिठो हिकिड़ो छोकिरो पीउ सां विड़े मुझे अपना हिस्सा दो मुझे अपना हक दो मां चयो जाहिल इन खे शरीयत जे मसाले जी ख़बर न आहे शरीयत में जे पीउ जहिड़ो आहे 1000 एकड़ बनी हुजेस पीउ जी ज़ाती आहे त पुट खे हक़ न आहे जो पीउ खां घुरे पाण ॾे त मर्ज़ी जो मालिक आहे पाण ॾे त उन जो इख्तियार आहे शरीयत में भी वरसो तॾहिं हलंदो जॾहिं पीउ मरंदो असां वटि फतवा खणी ईंदा साईं मुफ्ती साहब हाणे फलाणो माण्हू गुज़ारे वियो हेतिरा पुट अथसि हेतिरियूं नियाणियूं अथसि हिकिड़ी ज़ाल अथसि 2 ज़ालूं अथसि भाइर अथसि भेनरूं अथसि असीं सॼी रूए दाद ॾिसी करे हिसा कढी ॾींदासीं पर इहो तॾहिं जॾहिं पीउ वफ़ात करे वञे अरे पीउ जहिड़ो आहे पीउ जी मर्ज़ी आहे अहिड़ी बेहया औलाद खां माण्हू निपटो चङो औलाद हुजे त गौसे आज़म सैयद अब्दुल कादिर जीलानी जहिड़ी जो मां थी चवेसि ओ पुट कूड़ न ॻाल्हाइजां पैसा धाड़ेरनि खे उछले थो ॾे पीउ जे हिसे मां मिलियासि ओए पैसा ॾेई थो छॾे चए थो पैसा न खपनि मां पंहिंजी मां जो चवण करे ॾेखारींदुसि अमर चयुसि अब्दुल कादिर कूड़ न कॾहिं चइजां अबा दुनिया ख़ातिर बातिल आॾो पेश न पुटड़ा पइजां नज़र कर तनानू तुंहिंजो मदीने जो मीरवा चौबिया पीर तुंहिंजा मुंहिंजा ही पीरन जो पीरवा वाट ते वींदे चोरन पुछयुसि बचड़ा तो वट चाहे खिली चयाई 20 अशरफियूं सोन से बिल ही आहे कन कूड़ को न चवंदुसि सच त मुंहिंजो सेरवा बिया पीर तुंहिंजा मुंहिंजा ही पीरन जो पीर इदरीस अहड़े मुर्शिद जो शान बयान कयामा से माल ही मिल्कियत जान जिस्म ही कुल कुर्बान कयामा कंदो कुर्बदारी पंहिंजी कुर्बन कसीरवा बिया पीर तुंहिंजा मुंहिंजा ही पीरन जो पीरवा यो औलाद पैसा सजा उछली खणो सी लिखा जिन
यो वर्षे में पैसा मिलिया 80 दीनार पी छड़िया बभाए रहा एकड़ा 40 एकड़े के ब्या 40 बेखे 40 खणी थी वर्षे जा पैसा खणो पर मां जे चवण जी नाफरमानी न कंदुस ओए 60 धाड़े ले चोर लुटेरा फोरू कदमन ते किरी पिया ओ बाचा पीर तो पंहिंजी मां जो चवण कयो असा सॼी जिंदगी गुनाहन में गुजारी फुरन में गुजारी लुटेर पाई में गुजारी माफी मिलती न दस्तगीर फरमाया कुल या इबादी अल्लज़ीन असरफू अला अनफुसिहिम ला तक़नतू मिर रहमतिल्लाह इन्नल्लाह यग़फिरुज़्ज़ुनूब जमीआ इन्नहू वल गफूरुर रहीम। माफी वठो अल्लाह का घुरो रब माफी दींदो। ए अब औलाद आ न बा हजरत सुलेमान अल्लाह जो नबी तख्त ते उड़ाम दो पियो वनी समुंड जे मथा पोतो अल्लाह से चयो सुलेमान जी रब तख्त खे ते बिहार और दौर में हजरत सुलेमान के खुदा हेलीकॉप्टर दिनो हो जी हाने हेलीकॉप्टर ते बादशाह वडा मानू उड़ामदा हन हजरत सुलेमान बिना पेट्रोल वारे हेलीकॉप्टर ते उड़ामे अल्लाह से फरमाए सुलेमान जी सही तख्त बिहार समुद्र में मुझे कुदरत जी हिकड़ी निशानी डाढी आ इसी वजह हाँ सही बिस्मिल्लाह साईं जा जिन्न मुतिया पाण जिन्नन जे बादशाह के जो हेड़िया हेठ में समुद्र में ॾिसी चाहे उन जिन्नन जे बादशाह जो मथा खां ट्रप ॾिनो पर समुद्र जो छोलियूं एड़ियूं जो छिके बाहर उछलियूं चई से मुझी जा अंदर कने का साईं जे उम्मत जो एकड़ो वली हो जे जो कुरान में भी जिक्र आ जेको बीबी बल्किस जो तख्त खणी अचे हजरत आसिफ बिन बरखिया पाण उनके फरमायो आसिफ तू भला ट्रप दे उन जो मथा का ट्रप दिनो तो समुद्र जे तह में अचे पोतो मोटी आयो अर्ज कई साईं समुद्र जे तह में एकड़ो मोतन जो महल ठहला हाँ छाहे उनमें जैसे छाहे जी खबर कने दरब कोनेस दरियूं कोनेस असा के की खबर पे त छाहे अभी अल्लाह का दुआ कयो अल्लाह ताला उनके दर दरियूं दे त हलूं अल्लाह जे प्यारे नबी दुआ कई दर मिलिया दरियूं मिलियूं अल्लामा इब्न जोजी वडो मुहद्दिस उन पान लिखियो जॾहिं सुलेमान नबी अंदर आयो निहारे उन बिना दर ऐं दरन वारे महल में एकड़ो हमराह रब करीम जे याद ऐं जिक्र में वेठो आ। अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम अबा इते कीअं चीज़ इते इबादत पियो कयां घणा ॾींहं थिया अथई चीज़ ॾींहं छह जा 6000 साल थी विया हिन जगह ते वेठो आहियां अच्छा इहो भला तो वटि कहिड़ो वज़ीफ़ो आहे मानी किथां खई पानी किथां पी चई मानी जो टेम थे पानी मानी अची वञे पानी जो टेम थे पानी बुधा इहा मेहरबानी तो ते कीअं थी चे तो साईं मुंह में को कमाल कोने को इहा सब मुखे मुझे जीजल मां आई पुन लपी जे दुआ जी बरकत रब ॾिनी आहे पीए मां जी दुआ वा अच्छा छा कयूं केड़ी दुआ साईं मां अम्मा जी खिदमत कंदोस अम्मा जी
खिदमत कया अम्मा के जोर दिया अम्मा जी सुमन जी टेम ते खिदमत में लगो रहा अम्मा सुमी रहे वरी बाबा वट जा बाबा जी खिदमत बाबा जी गुलामी जन जा पी माना हन उन्हन के पी मां जो कदर पुछो मां वडी नेमत पी वडी नेमत जे हिकड़ो हलियो वियो पी नेमत त मिली आ जे थो मां पंहिंजे पुनल पी जी खिदमत कया जड अम्मा जे मरण जो टेम आयो मुखे मुंहिंजी जी जल मां सॾु कयो बच्चा हेॾे आ अम्मा चयो बाबा हेॾे जी अम्मा हलिया भाकुर पई अम्मा भाकुर पातो भाकुर पाए पोइ मूंखे चई बचा ॾाढी मुंहिंजी खिदमत कई थी तोखे छा मां ॾियां मां जो अम्मा दुआ जी दुआ या थी ओ मौला हिन मुंहिंजे बच्चे खे पंहिंजी इबादत नसीब कजां एव मायरू हल बेटा ऐसे फरमाए तो भली जायूं मारू संतियूं सालिहर महशर जे मैदान में तनी लाज मिलन बाकी पियन वेचारन ओ जागा अजाया कया अम्मा गुजारी वई बजने अम्मा वई अली पर बाबू आ उडड़ो आ कदे धड़का दी दहमान घट मत गालाए सब्र करे जी नौकर पाजे मालिक जी सामू बीए ए पी जे सामू बाहू बजो पिया मरण जो टाइम छो मुझे पी मुखे सर कयो हेरिया हेरिया हलिया त तोखे दुआ कया बाबा दुआ कई ओ मुझा करीम रब हिनखे मां तुझे इबादत जी दुआ कई पर मां दुआ थो कयास इबादत बी जगह ते उते नसीब कजांस जिते शैतान पुजी ब न सके ते तो मां हिकड़े डी हिन समुंड जे किनारे सा पियो अचा रस्ते में ईंदे ईंदे हिकड़ी छोली आई केले इन मोतन जे मल में मुखे अंदर हई ओ किबला मुंह में कमाल कोन थई या सब पुनल पी ऐ मुझे जी जल मां जे दुआ जी बरकत आहे मां पी जी खिदमत साईं फरमाइंदा जेको पी दे रुगी है प्यार में दिसे या मां दे प्यार में दिसबो न मुस्कुराए खिली मकबूल हज जो सवाब हाने हींअर हज घणे 15-16 लख का मथे ॿुधाइनि पिया खर्च समेत 20-22 लख भला पर तई ता हिंगोर ने मां पैसा भरे हज ते वणो मोटी इंदो ता वट सर्टिफिकेट कोन हुंदो त कबूल थियो अलाए दे घर वेठे सरकार फरमायो पंहिंजे पी दे दिसे मां दे दिसे मकबूल हज जो सवाब साहबन जो सही भला जे 100 फेरा दिसे साईं फरमायो अल्लाह वडो आ हाने मां ता हिंगोर ने वारन का एकड़ो मसलो तो पूछा थोड़ो आवाज दिजांस बा एकड़ो मसलो मुखे बुधायो अदारे तवज्जो कयो थोड़ो टेम नबी साईं चयो त जेको पी खे दिसे मां खे दिसे प्यार में दिसे मकबूल हज जो सवाब इन में इयो शर्त कोने त पी नमाजी हुजे इयो भी कोने गुनहगार हुजे भली हुजे पी नेक हुजे न पी परहेजगार हुजे न पी तहज्जुद गुजार हुजे न मां नेक हुजे न पर जे मां आहे पी आहे 100 फेरा दिसे 100 हज जो सवाब तहां खां तो मां पुछां जे पी मां जो दीदार करे त हजन जा सवाब ऐ जे मदीने जे साईं जो दीदार करे उन ते भी खुदा मेहरबानी कंदो या कोन कंदो तदा सुल्तान बाहू चयो चेथो आए तन मेरा चश्मा होवे सजो जिस्म जो अखियों ते में मुर्शिद वेख न रजा
लख चश्मा एक खोला एक कच्चा इतना टिचा मेनू सब्र न आवे ते में होर देवल बच्चा मेरे तवज्जो मुर्शिद दा मदीने वारे जो मुर्शिद दा दीदार वे बाहू सानू लख करोड़ा हजार पी के दिसे द सवाब ऐ मदीने की ताजदार जा दीदार करे जरे पीर मेहर अली शाह कया जे तो इस सूरत नू मैं जाना खाम कुरान बजा बटे आया तू बुधाई तुसा कुछ ता हिंगोर निवारण का पगर कढा इस सूरत नू मैं जाना खा जाना खत जाने जाना खा सच आखाते रब दी शान आखा जिस शान तू शान सब बनिया चे जो सुबहान अल्लाह जाओ सुबहान अल्लाह सुबहान अल्लाह सुबहान अल्लाह मा अजमल का मा अकमल का मा अहसन का किथे मेरे अली किथे तेरी सना पंजाब ता वञो पीर मेहर अली शाह जी वडी मुरीदी सैयद जीलानी आलिम मुफ्ती पर जड़े दीदार था चेतो साईं किथे मेरे अली किथे तेरी सना वडाई न कई हठ न तकब्बुर न पान पडायण न किथे मेरे अली किथे तेरी सना गुस्ताख अखियां किथे जालड़ियां सुबहान अल्लाह मा अजमल के साईं फरमायो इदा मातल इंसानु इनकता अनहु अमलु इल्ला मिन सलासिल इंसान मरी वनी अमल बंद टेंशन जो सवाब कब्र में मिलंदुस औलाद साले सदको ट्रियों इल्म पान इल्म बेके पढ़ाई हाने मिसाल तो रसी मदरसे में पढ़ायूं के इल्म सर्फ इल्म नहव इल्म बलागत मंतिक फलसफो मीरास वगैरह पढ़ायूं ओ वरी वेचारो पंजी गोठ वियो उन उते पढ़ायो उन वरी टिन के पढ़ायो उन वरी टिन के पढ़ायो तहां जी हिंगोर ने जी मजलिस मां तवा के एकड़ी गाल बुधाई तहां वरी बे के बुधाई उन वरी सिंधड़ी में बुधाई उन वरी मीरपुर खास में बुधाई उन वरी बेहंद बुधाई जैसी तयो इल्म जो सिलसिलो हरंदो रहंदो उन इल्म बुधाई दरखे सवाब मिलंदो रहंदो सवाब मिलण जो दलील इन आयत में अल्लाह ताला जो प्यारो नबी तो चवे रब्बि जअलनी मुकीमस सलाती व मिन ज़ुर्रियती रब्बना व तक़ब्बल दुआए ओ असा जा रब असा जी दुआ कबूल कर रब्बना ग़फिरली मुखे बख्श कर वाले वालिदैय मुझे माँ पी के बख्श कर वलिल मुमिनीन यौम यक़ूमुल हिसाब। आवाज़ पी माँ जे ला दुआ घुरण सां पी माँ के नफ़ो न मिले तो खुदा एड़ी अजाई से जिक्र कुरान में छो कंदो ता मुखे बुधायो अजाई गाल ता के वणंदी आ गालायो 2 मिनट गालायो मां हिते वेही अजायूं गालियूं कया ता के वणंदियूं ओ ताकते वेठा हुंदा होटल ते वेठे वेठे हाजी अब्दुल्ला वेठो जी
तई वेठे वेठे एकड़ी गाल कयो जे जो न मुंह नसर हाजी साहब चंदो बाबा बादशाह छा गाल एड़ी कयो जेका थियल न हुजे सागी गाल वरी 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 ते जो मतलब आ त तही खुद जेका शे अजाई हुंदी जे मां को फायदो न पवे तई कोन कंदौ को कुरान त के जो कलाम आ अल्लाह जो न अल्लाह अजाई गाल कुरान में कंदो छा अल्लाह नबी जी दुआ नकुल करे उम्मत के सबक दिनो त पी या मां जे मोमिन हन वफात करे वञन उनन जे ला तई दुआ कंदो त ता जे दुआ जे बदले में अल्लाह जल जलालहू उनन के सवाब भी दींदो आ नेकी बता फरमाइंदो आ हदीस बुधो सही फरमायो एक साहबी मुस्तफा जो हो हजरत साद आयो अस्सलाम वालेकुम या रसूल अल्लाह वालेकुम सलाम किबला इन उम्मी मातत वलम तुस अम्मा गुजारे भैया अच्छा वसीयत कान कई अम्मा गुजारे भई वसीयत कान कई साईं भला मां हाणे अम्मा ला खैरात कया अम्मा के सवाब मिलंदो फरमायो नम हाँ यह रिवायत हदीस जी मोतबर किताबन में आई हाँ बुधो छा थियो जो उन मदीने में सहाबी खूह खोटरायो पंहिंजे मां जे सवाब जे नियत सां ऐं उन जो नालो छा रखी सअद जे माउ जो खूह छा नालो रखी सअद जे मां जो खूह असा जा घणा दोस्त असा के चवंदा त साईं खैरात भली कयो पर नालो न अचे मां चयोसि खैरात असी कंदाऊं फी सबीलिल्लाह नालो मजाजन इंदो जीअं हींअर हीअ सॼी दुनिया जो मालिक केरु आहे ॻाल्हायो ॻाल्हायो हिंगोरने जो मालिक केरु आहे हिंगोरने में जेके दुकान आहिनि इन्हनि जो मालिक केरु आहे हाजी अब्दुल्ला जी होटल आहे न इन जो असल में त मालिक अलाह आहे पर छा सॾींदा आहियूं हाजी अब्दुल्ला जी होटल यो मजाज हिकिड़ो उसूल फिक़े में हिकिड़ो हुंदो आहे हकीकत हिकिड़ो हुंदो आहे मजाज माना हकीकी मालिक खुदा वा असी चऊं हकीकत में खैरात खुदा ला वा जीअं सहाबीअ मदीने में खूह खोटरायो खैरात खुदा ला पर ख़बर पए त कंहिंजे ला उन जो नालो रखी सअद जे माउ जो खूह जे नाले रखण सां शे हराम थे हाँ त नबी साईं मना करे हाँ नबी त हराम कमन जी पार पटण आयो आ चवे हाँ त बाबा इहा शे नाजायज़ आ इहा शे हराम आ इहा शे कतन जायज़ काने पर कायनात ताईं क़यामत ताईं ईंदड़ मोमिनन ऐं मुसलमानन खे सहाबी जे फेल मां सबक मिलियो त खैरात खुदा जे ला जे आम तौर ते नालो रख त नाजायज़ नाहे हराम नाहे खैरात करण तुंहिंजो कम उन जो सवाब पहुचाइण अल्लाह जी ज़ात जो कम आहे अॼु अहिड़ो क़ाबू कयमि भली निहारियो मुड़े वरी न घुरायो हिकिड़ी नात आहे प्यारी लात आहे मदीने जी मूंखे ॾाढी वणंदी आहे जे तव्हां चओ त ॿुधायांव पोइ दुआ घुरो छो था हर हर हकीमन ॾे मूं खे खणो चाक थींदुसि मदीनो घुमाए अचो पर मदीने वञी अदब सां हाणे नेट जो दौरान मोबाइल ते जहिड़ी हलना अॻे वेंदा माण्हू सलात तस्बीह दुरूद तव्हां छा चओ छो था हर हर हकीमन ॾे मूं खे खणो चाक थींदुसि मदीनो घुमाए अचो
इलाज पियो चिथुन मुझे दर्दन जीबी का दवा आना मुखे मदनीय दे दर्दे पुजाए मां गुलामी सदाई सजण जीड़िया सई उन जे अंगण जीवे ही बुहारी दिया खैर मुझो हुरो था आवाज़ कने बस मदीने ने मुखे लड़ाए अचो हथ मथे खणी चो सुभान अल्लाह या अय्युहल्लज़ीना आमनू ला तुल्हिकुम अमवालुकुम वला औलादुकुम अन ज़िक्रिल्लाह वमन यफ़अल ज़ालिका फ़उलाइका हुमुल ख़ासिरून वअन्फ़िक़ू मिम्मा रज़क़नाकुम मिन क़ब्ल अन यातिय अहदकुमुल मौत फ़यक़ूल रब्बि लौला अख़्ख़रतनी इला अजलिन क़रीबिन फ़अस्सद्दक़ वअकुन मिनस सालिहीन वलन युअख़्ख़िरल्लाहु नफ़्सन इज़ा जाअ अजलुहा वल्लाहु ख़बीरुम बिमा तअमलून। अल्लाह चयो ओ ईमान वारो माल मिल्कतूं ॾिनियूं मां औलाद पर ईअं न थिए जो मालन में मिल्कतुन में पैसन में ज़मीनुन में जागीरन में दुकानन में एतरा लगी वञो जो मुझो ज़िक्र याद न अची वे। ईअं न कजो जेको ईअं कंदो नुक़सान में थींदो। मौला छा कयूं भला? अल्लाह से फरमायो वअन्फ़िक़ू मिम्मा रज़क़नाकुम मिन क़ब्ल अन यातिय अहदकुमुल मौत मां तव्हांखे जेको रिज़्क़ ॾिनो न इन मां ख़र्च कयो मौत अचण खां पहिरियां 52.5 तोला चांदी जेतिरा जंहिं वटि पैसा हुजनि साल फ्री अचे ऐं कर्ज़ बि न हुजेसि घर जे पैसनि खां ख़र्च खां वधीक उन ते शरीयत में 40% ज़कात वाजिब फर्ज़ आहे। ॼणी आहे असांजा माण्हू चवंदा आहिनि ॿाहिरि जा साईं मां देगियूं ॿ टे लाहे छॾियूं हाणे सदको बि थी वियो ज़कात बि थी वई। मां चयो साईं ज़कात जी ईअं जान कान छुटंदी 52.5 तोला चांदी हिसाब कर मार्केट में फोन कर त साईं 52.5 तोला चांदी जा केतिरा पैसा थियनि था उन जो हिसाब करे साल पूरो थिए ज़कात ॼणी आहे। अल्लाह चयो वअन्फ़िक़ू मिम्मा रज़क़नाकुम मिन क़ब्ल अन यातिय अहदकुमुल मौत मता मौत अची वञे मुंहिंजे राह में ख़र्च कयो जॾहिं मौत ईंदो छा चवंदो रब्बे लौला अख़रतनी मौला मूंखे ढर कान ॾिनी छॾी कोन अञा छॾी हन हिंगोरने में सिंधड़ीअ में खिपरे में मीरपुर ख़ास में। अल्लाह चवंदो छॾियई हा त छा करी हा पहिरियां तो कहिड़ा फाड़ा मारिया हा चवंदो मौला सदको कयां हा नेक थिया हा। अल्लाह चवंदो ही का वॾेरे जी ओ ताक़त कान्हे जो तुम ग़लती करे वरी फिरी वञी ऐं चवी साहब माफ़ी वॾेरा माफ़ी भोतार माफ़ी एमपीए साहब माफ़ी। अल्लाह तो चए मुंहिंजी दरबार आहे वलन युअख़्ख़िरल्लाहु नफ़्सन इज़ा जाअ अजलुहा जॾहिं मौत ईंदो एमपीए हुजे एमएनए हुजे वॾेरो हुजे मौलवी हुजे पीर हुजे मुफ्ती हुजे हाजी हुजे अल्लाह चवंदो कढी मुंहिंजे दरबार में पेश कयोसि छो तई भली लिकी गुनाह कयो दुनिया वारनि खां लिकंदो पर मां रब खां का शइ लिकियल कान्हे हर शइ आॾो मुंहिंजे ज़ाहिर अयां लॻी पई आहे। माशाअल्लाह हाणे ही वरी ॿियो हिकिड़ो गज़ल अचियो अथसि पघाराए छॾियो अथव मूंखे ॾियो मुबारक मिड़ई मूं गुनहगार खे फरमाइश कई आहे हमरा साईं यार अहिड़ो मिलियो जो वञी ख़ैर थिया। अॼु हिंगोरने वारा ऐलान कयो त असीं मदीने जे साईं जे मिलण ते ख़ुशि आहियूं जेके आयोसीं चओ ॿियो मुबारक मिड़ई मूं गुनहगार खे यार अहिड़ो मिलियो जो वञी ख़ैर थिया प्यार मिलंदो मूंखे आसिरो ई न हो पर प्यार अहिड़ो मिलियो जो वञी दिली रुबा ते मुझे हली आइयो साईं भाग मुझा भला क्या भली आई मुझे दिल मुझदी दुर के दीदार जो
वारो अहड़ो मिलियो जो वनी हाणे हारन जी हसरत नवी चारा हार चाचा मुझो साईं खुद हार अच्छा मथे सुभान अल्लाह हार चाचा मुझो साईं खुद हार पाया किसी में या दिल ते रखा हार अहड़ो मिलियो जो वनी खैर थिया।